धन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम तत्सार। धुर ते बंदन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। तिर ते बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो सिमरथ गुरु मेरा। राम मिले इण देह में, काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां, मुझ लखी न जावे। मो मन ऐसी उपजे, कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के, घर गांव वन काया। किस विध मेला कीजिए, त्रिभुवन पत राया। पूरब प्रीत पिछाण के, मेरे घर आवो। मैं दुखिया तुम वायरा, मुझ दरस दिखाओ। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सजे न काहीं। शरणागत सुखराम के, हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम। जटे लारे जगह मिले है, जटे बैठ जाओ, आगे आवण नी अब कोशिश मत करो। आगला ने क्यों दुखी करो? या तो पहली आओ, आगे बैठनो रहे जने। महाराज समझावे है, मारो देश वो है कटे? अमर देश स्थान हमारा, जासूं हम चल आया। हंसा का जरमो जुग माही, अवगत मोय पठाया। अमर देश वटूं मैं चाल ने आयो हूँ। महाराज केवे, मोक्ष गया आवे नहीं कोई, तीन लोक में नकल न होई। धर ब्रह्मंड सुरग लग वासा, जां लग गरब आवण री आसा। एक तरफूं तो महाराज केवे है कि अमर लोक हूँ गियोड़ो आवे कोनी, और महाराज स्वयं कह रिया है कि अमर देश स्थान हमारा, जासूं हम चले आया। कई वटों पांच तत्वां री उत्पत्ति है, तीन गुणां री उत्पत्ति है, श्वासा री उत्पत्ति वटों है कई? महाराज के, महाराज सत्ता रूप में बोल रिया है। जिने सत शब्द केवे, जिने कुदरत कला केवे, जिने नय अक्षर केवे है, वो ब्रह्म विराट हूँ सतलोक हूँ आवे। और आवे के वास्ते? जो हंस वृत्ति रा प्राणी रेवे, उना वास्ते आवे। तो महाराज आई ने वे संत ऐसा संतां रा जनां रा मायने अवतार धारण करे, यानी वा सत्ता आई ने प्रगट रेवे। और वा आई ने साच कई है, झूठ कई है, इनो निर्णय करे। साच कई है, झूठ कई है? साच कई है? हाँ? साच कई है, झूठ कई है? माया झूठ है, साच है, ब्रह्म है, साच है। ठीक है, पक्की बात है। साच कई है? ब्रह्म यानी चेतन, इनो कदे नाश नहीं रेवे, इनो नाश नहीं रेवे और साच है। और झूठ कई है? जो शरीर मिलियो है, माया है, इनो नाश रेही। तो महाराज केवे ऐसा संत आए और माया कई है, ब्रह्म कई है, सतगुरु देश कई है, इनो निर्णय करे कि साच झूठ का करूं निवेड़ा, भेदा भेळ न राखूं, सब ही करूं न्याव सूं दूरा, असत मुख नहीं भाखूं। हे संतां, हे हंसां, मैं मुखारबिंदूं असत बात नहीं कहूँला। अगर वा सत्ता आई ने पड़ जावे, प्रगट हो जावे। भेद अभेद भ्रम का भांडा, चौड़े पड़ पट फूटे। दरिया साहब कई कियो, भेद अभेद भ्रम का भांडा, भांडो नाव किनो है? शरीर रो। भांडो किने केवे? भांडो केवे शरीर ने। तो शरीर कितनी तरह रा मिले इन जीवात्मा ने? शरीर मिले चार तरह रा, स्थूल, सूक्ष्म, कारण और महाकारण। महाकारण तक भी रेवे है तो माया ब्रह्म रे साथे है, उनो जन्म मरण कोनी मिटे। तो ई वास्ते वा सत्ता आई ने प्रगट रह जावे। तो माया भेद अभेद, तो कई है भेद और अभेद, माया ब्रह्म रा भांडा है जितना भी घड़ियोड़ा, वे पड़ पड़ ने फूटे, यानी जन्म मरण में आवे ही कोनी। पाछा जन्म मरण में नहीं आवे। आज कुण केवे? दरिया साहब केवे। आ ई बात सतगुरु सुखराम जी महाराज केवे कि साच झूठ का करूँ निवेड़ा, भेदा भेल न राखूं, सब ही करूँ न्याव सूं दूरा, असत मुख नहीं भाखूं। मैं मुखारबिंद ऊं झूठी बात नहीं कहूँला। और जिता भी संसार मायने ज्ञानी ध्यानी वेदांती पंडित सबां ने आह्वान कर रिया महाराज, पंडितां ने कह रिया है, पंडित सुणो सकल जुग श्रोता, ए सुणने वाला सभी सुणो, भेद अभेद बखाणूं। अठे देखो महाराज भी भेद अभेद लिखियो, दरिया साहब भी भेद अभेद लिखियो। भेद कईं है, अभेद कईं है, माया और ब्रह्म। तो ई वास्ते इणो बखाण करने मैं थाने बताऊं कि पूरण ब्रह्म पुरातम पेला। पूरण ब्रह्म, पूरण ब्रह्म किने केवे? पूरण ब्रह्म पिता है मेरा, इच्छा मेरी वाही, सत स्वरूप आनंद पद गुरु हमारा, याद कियो मुझ भाई। ने अंछर कागद गुरु भेज्यो, बांच सही हम किया, अब हम चलिया अगम को भाई। मात पिता तज दिया, यानी माया ब्रह्म ने छोड़ दिया, माता पिता ने छोड़ दिया, और मैं सतगुरु जी महाराज में शरण में चलियो गयो, बैरागी रह गयो। तो ई वास्ते महाराज के वो दे स्थान कठे है? पूरण ब्रह्म पिता है मेरा। उणों आगे पूरण ब्रह्म पुरातम पहला, उणों पहली तरफ, उणों आगे वो गुरु पद देश है। तां मिल रामत ठाणूं, मैं उमें मिल परो, उमें रमण कर परो, उणे भेद री पूरी जाणकारी कर मैं थाने कह रियो हूँ। रमण कर और भेद री पूरी जाणकारी करने मैं थाने बता रियो हूँ। कईं केवे कि साची कहूँ झूठ नहीं भाखूं, सच्ची कह रियो हूँ, झूठी नहीं कहूँला, सब कानां सुण लीजो। जो कोई बात बंद कर दो नी। रमता राम, अरे रमतीत राम जी महाराज, एक सत्ता साधारण सत्ता प्राणी मात्र मांयने है, जिणा आधार पर रात दिन बोल रिया हां, बाई जी बात मत करो, बात करे तो बारे जाइन बात करो, म्हारो ध्यान थानी तरफ बण जावे। अब मैं कईं बोलतो मने ध्यान ही कोनी, लो लो। बात करनी है करो, बात बारे जाइन करो। साची कहूँ झूठ नहीं भाखूं, सब कानां सुण लीजो। रमता राम सकल घट व्यापक, अरे व्यापक रूप ऊं प्राणी मात्र मांयने वा राम जी महाराज री सत्ता है, पण विशेष सत्ता, व्यापक रूप तो है ही, पण विशेष सत्ता सतगुरु जी महाराज री सत्ता, विशेष सत्ता प्रगट रेवे है। तो महाराज केवे है, रमता राम सकल घट व्यापक, पण परम पद चित दीजो। थारो चेतो कठे लगाईजो? उण परम पद रे मांयने लगाईजो, सतलोक रे मांयने लगाईजो। तो ई वास्ते जठे निरंकार रे रियो है, किसो निरंकार रे रियो है? निरंकार निरधार अगम में, वो अगम देश रे मांयने जो निरंकार रे रियो है, निराधार, सांसा रो आधार नहीं, सुरत रो आधार नहीं, निरत रो आधार नहीं, पांच तत्वां रो आधार नहीं, इन सबों अलग जो निरंकार रे रियो है, बिना करियोड़ो रे रियो है, जिणी आत्म चेतन अनुभव कर री है। महाराज केवे, निरंकार निरधार अगम में, तां मिल भेद पिछाणो। उमें मिल परा और थां भी उणो भेद रो पिछाण करजो। कईं कह रिया है, थां भी उमें मिल परा ने उणो भेद रो पिछाण करजो। के ज्योति जगे अगम घर माही। अरे ज्योति राम, आत्मा री चेतनता, आ महाप्रलय रा बाद में आई कठों है, कठों आई है? पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुण, जिणो साथ करियो है, आई कठों महाप्रलय रा बाद में? कर्ता पदों आई है, किना है? तो महाराज कह रिया है, ज्योति यानी आत्म चेतन रो पद कठे है? पारब्रह्म कर्ता पद। महाराज के उणों आगे रो थां जाणकारी करजो। अगर वठे तक री जाणकारी करी तो के सुखराम पेल के आयो, तो अब के क्यों नहीं आई। पहली भी उठूं आयो है, वठे तक री जाणकारी करी तो महाराज के समय आई, समय भाव माया देह धारे, सुख दुख लारे होही। समय आई, उण टेम रा वापिस सुख दुख रे साथे रही जाई। ई वास्ते इण पदूं थे आगे निकलजो। जो कर्ता पद है, उणूं थे आगे जाईजो। ज्योति जगे अगम घर माही, वांसूं परे पिछाणो। तो ई वास्ते महाराज केवे है, थाने वास्ते जो अनंत जुगां ऊं इण मन रे साथे लागोड़ा हां, इण माया रो शरीर धारण करियोड़ा हां। मन है प्रकृति रो अंश और चेतन है परमात्मा रो अंश। तो ई वास्ते मन तो प्रकृति री तरफ खेंचेला, पण थां किणरा अंश हो? उण परमात्मा रा अंश। ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन विमल सहज सुख राशि। ई वास्ते थां तो उण चेतन रा अंश हो ने चेतन हो थां। ई वास्ते मन रे साथे मत लागजो, मन तो प्रकृति री तरफ खेंचेला और म्हारो ज्ञान तो पांच तत्व, 25 प्रकृति, तीन गुण, इण सबाऊं अलग है, सबाऊं भी अलग है। और भजन करोला, गुरु महाराज री इच्छा करोला, शरीर धारण करने भी आईने दर्शन दे सके, चार भुजा भी दर्शन दे सके। महाराज तो कहे, सहस भुजा दर्शाई भावे, तो ही म्हारो मन तो नहीं रीझे, म्हारो परमात्मा ऐसो है नहीं। ई वास्ते ढीला काय भरम मत भूलो, माया चैन दिखावे। अरे जो ध्यान कर रिया हो और जिणमें थाने चैन मिल रिया है, वे सब माया रा चैन है, माया रा चैन। अठे भी कई जणा बैठा साड़ियां पेरियोड़ी लाख लाख, 10-10 लाख री, अठे बैठा ही न सभा रे मांय। हथलेवो भी जोड़ियोड़ा है, ब्याव भी रियोड़ो है वेणो। उण आगला पति ने भले मानो न मत मानो, बापड़ो कठी फिरो, पण हथलेवो भी जोड़ियोड़ो है, ब्याव भी करियोड़ो है। तो महाराज कांई केवे है, ए सब माया रा चैन है। किणरा चैन है? माया रा चैन। ढीला काय भरम मत भूलो, माया चैन दिखावे। यां के परे, इण सबाऊं परे, परम पुरुषोत्तम, जां लग सुरत न जावे। अरे थाने माया रा चैन मिलिया, उणरो अनुभव करण आळो कुण हो? सुरता द्वारा अनुभव करियो हो, तो महाराज तो केवे उण देश में सुरता जावे ही कोनी। हैं? सुरत निरत मन सूं सो न्यारा, चित्त समझ सूं जाण। अरे बुध सो अकल श्वास दम आगे, संतां करो पिछाण। अरे ररंकार धुन तन में उठे, गुरे अनाहद जोई। वांसूं ही सत शब्द है न्यारा, कह्या लखे नहीं कोई। ई वास्ते भजन कर, और जो म्हारो ज्ञान है, मैं तो जा रियो हूँ देश रे मायने, मैं तो चलिया अगम को भाई, ज्ञान को धर चलिया मरत लोक के माही। सुण सुण म्हारो ज्ञान रे, कीजो शब्द विचार, आईजो सब सतलोक में, मत पड़ रीजो हार। इण भरमां रा मायने हारने पड़ने मत रीजो थां। के यां के परे परम पुरुषोत्तम, जां लग सुरत न जावे। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे है के दीसे चैन नैण सूं निरखे, जिता भी चैन दीखणा में आवे, दीसे चैन नैण सूं निरखे, कानां वाज सुणीजे। धुनी भी सुण रिया हो, महाराज के आ भी नीची रह जाई, आ भी उण देश रे मायने नी जावे। कानां वाज सुणीजे, तब लगे उरे पूरा रेगा, साड़ी पेर ली, हथलेवो जोड़ लियो, ब्याव रे गयो, पूरा रेगा, पूरा रेगा। महाराज कांई केवे, तब लगे उरे, उरे रो मतलब कांई रे, मैं तो पढ़ियोड़ो कोनी। उली तरफ, के उली तरफ, जिता भी चैन चल रहा सब उली तरफ है। तब लगे उरे परे नहीं पहुंचा, नाद सुणे मन भींजे। अनहद गुरे, अनलिमिट दुनिया, रात दिन चल री है। अनहद गुरे सुणे जन माही, ऊंची मोट लखावे। जब लग देश माय जन बैठा, जब तक तो माया भ्रम रे साथे हो। उण देश री प्राप्ति नहीं री है। धोखो है धोखो, स्वयं रो धोखो थां स्वयं कर रिया हो। करण आळा थोड़ी है। डुगडुगी बजाई ने तो भेळा करण आळा आवे, पण बस में तो थारे वजन रही नी है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, 14 भवन लोक सब चूरे। तो 14 भवन, हात तो है नाभि ऊं नीचे, हात है भृकुटी रे आसपास, तीन ब्रह्म रा 13 लोक, अजर लोक, बजर लोक, महामाया रो लोक, ज्योति लोक, प्रगति लोक, ईखर लोक, आनंद लोक, शिव ब्रह्म, चिदानंद ब्रह्म, शून्य, महाशून्य, इण सब 13 ही ने आपां ने चूर ने उण देश रो अनुभव करनो पड़ी। अधर देश ऊंचो, त्यों लोक उण हेठ आया। अरे तीन ही लोक, खंड, पिंड और ब्रह्मांड, ए सब नीचे रह जावे। परमात्मा री सत्ता बिल्कुल अधर रे मायने है। राम, कठीने ध्यान जावे हो? तो कांई समझावे महाराज, अनहद गुरे मूठ कुछ नीची, हरिजन ध्यान लुभाणा। वांके परे, परे किने केवे? नेड़ा वाळा ने के दूर वाळा ने? दूर वाळा ने। महाराज केवे जिका भी है, तीन ब्रह्म रा 13 लोक और खंड पिंड ब्रह्मांड, इणों परे, खंड पिंड ब्रह्मांड वो है, तीन लोक री रचना है, इणों परे बतायो महाराज, है। तो कांई समझावे महाराज, यांके परे परम गुरु न्यारा, वो गुरु पद देश इणों अलग है। तां लगे तां गत लखे न कोई, इण गति ने लखे कोनी। हद में देव मानवी मोसर, हरसाद त्रिगुटी होही। तो महाराज कांई समझावे, यांकूं लोप चले जन कोही, सतगुरु रूप कहीजे। जो गुरु पद देश रो वासी, सतगुरु रूप रो मतलब कांई है? गुरु पद देश रो वासी। माया रहे हद के माही, बेहद बासा लीजे। माया रहे, माया कठे रह जाई? माया रहे हद के माही, बेहद बासा लीजे। देखो महाराज कांई कह रिया, हद बेहद और, अब अठे हद बेहद का अलग बताई दियो। अठे हद किने केवे भाई? हद किने केवे? अठे कांई कह रिया महाराज, माया रहे हद के माही, बेहद बासा लीजे। अठूं बेहद में बासा लेवां, अगम देश में नी जावां। हैं? भाई, बात तो महाराज री आ है कि अपन देश अगम देश में जाणो है, और अठे बता रिया महाराज के हद और बेहद ने छोड़ दियो, और अठे कह रिया है, माया रहे हद के माही, बेहद बासा लीजो। काश्तकार हो के नी काश्तकार? काश्तकार हो नी? अपणी डोली आवे, डोली। माठ आवे, माठ, माठ केवो के थां? म्हाने उठीने माठ केवां। माठ केवो के? उठीलो करसो अठीने आवणी चावे कोई। जण के भाई थारी हद में रे नी। कठे है हद? हद में रे नी। तो माया रो हद है कर्ता पद तक। माया ब्रह्म रो हद कठे तक है? कर्ता पद। ई वास्ते महाराज केवे इणों आगे जाईजो। माया ब्रह्म रो जो देश है, उणों आगे जाईजो। अठे हद तो है वा, पण अठे ई जगह महाराज लिख्यो है कि माया रहे हद के माही, उण हिवाड़ा में रह जी। यूं हमज लो हिवाड़ो, हिवाड़ो मतलब केवे गांव, गांव री सीमा। गांव री, म्हां हिवाड़ो किने केवां? गांव री सीमा। कि भाई गांव री सीमा अठे तक है। पहली तो मुंडा घाल्योड़ा मोटा मोटा हच्चा है, अलग अलग गांवां रा मोठ है। तो कह रिया है कि वो हद है और वो अगम बेहद है। अगम वो बेहद है, यानी माया ब्रह्म सूं अलग रह गयो, माया ब्रह्म अलग रह गयो, परमात्मा रा देश रो वासी है। तो ई वास्ते महाराज के थां नी समझो तो वापिस समझावण री कोशिश करे। मैं किण देश री बात कह रियो हूँ? नव स्थान देश है बाही, त्रिगुटी परे बताया, वांकूं लोप चले जन कोही, निज पद मांय समाया। अरे थे आ मत जाण लीजो के वो हद ईने केवे, महाराज केवे नव स्थान देश है भाई, त्रिगुटी परे बताया। इणों परे, वर्तक माया ब्रह्म रो देश है। वर्तक है और एक जगह 13 बताया, इन त्रिगुटी हूँ 13 स्थान लग आगे बताया। एक एक आंगल नाप लो, कठे है वो। के पाछा यूं जाओ, ऊपरे है, के पाछा नीचे लारे जाओ। हैं? ऊपरे जाणो नी आपां ने तो, अधर देश में जाणो नी, तो भाई जणे अठे क्यों बताओ? ए मन भंवर जी अठे बताओ लारे। तो आ तो गलती है नी। तो ई वास्ते महाराज केवे, वो तो देश ही अधर मायने है। अधर देश ऊंचो, तिहु लोक उण हेठ आया। अरे तीन ही लोक, खंड, पिंड और ब्रह्मांड, वे तीन ही लोक री रचना उणां हूँ नीचे है। वो परमात्मा रो देश तो सतलोक तो अधर है, जिने विदेही ब्रह्म केवे। सीता माता विदेही, देही सूं अलग, राजा जनक विदेही, विदेही यानी देही सूं बिल्कुल अलग। तो महाराज केवे वो आगे है। ऐसी बात तत्त मैं भाखूं। कई कह रिया महाराज, ऐसी बात तत्त मैं भाखूं, निज पद नेठ निशाना। थाणो निशान, जो निजी पद है परमात्मा रो देश, उणा मायने निशान लगाईजो, दूजी जगह जावण रो निशान मत लगाईजो। अर्जुन है, पूरी मच्छी में लगायो के निशान उणो? उणे तो कई दिखियो, एक आंख ही दिखी। ई वास्ते पूरी मच्छी ने नी देखणी है, आपां ने तो उण परमात्मा रा देश में जाणो है, तो उणो ही ध्यान करणो है। मच्छी तो है वा, माया है, पण वो तो समझदार, उणे गुरु मिलियोड़ा ऐसा, तो वो तो कई देखियो, कई कियो कि मच्छी री आंख दिखे मने तो, और दूजोड़ा कई कियो, आ मच्छी दिखे मने तो, हैं? तो उनमें फर्क पड़ गयो नी। तो ई वास्ते महाराज केवे, ऐसी बात तत्त मैं भाखूं, निज पद नेठ निशाना। थारो निशान उण देश रे मांय लगाईजो के सुणजो आण सकल जुग हंसा। हे हंसा, मारी बात ने थे सुणजो। एक हरिजन ध्यान लुभाणा, एक राम जी महाराज रो जन रेवे है, उण ध्यान रे मायने लुभाईमान, उणो आनंद लेवे है। छंद चौथे पद रो, तो ई वास्ते महाराज के थां भी उणो आनंद लीजो, थां भी उणो आनंद लीजो। महाराज ने पूछ्यो, महाराज, मैं भी उण देश रे मायने जाणी चाहूं, मैं कई करूं न कई करणो चाहिए? जण कियो बात सच्ची है भाई, के रटियो नाम निरंतर न्यारो, रोम रोम रस पिया। अरे महाराज कह रिया है, मैं रटियो नाम निरंतर न्यारो, और न्यारो के राम राम अलग रटियो कई? रटियो तो राम राम, संसार भी राम राम करे। वे राम राम कीकर करे? राम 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 राम, राम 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 राम, राम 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 राम। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। राधे कृष्ण, राधे कृष्ण, सीताराम, सीताराम। वो तो एक सांस में है, दोनों सांस में आयो कई? है? नी आयो। और आ वेक री वाणी है। महाराज के 1000 वर्ष तक, 1000 वर्ष कई नहीं, 1000 शरीर धारण कर लो, तो भी महाराज के एक सांसा रा साथे सिवरण करोला, वा परमात्मा री सत्ता आई ने प्रगट नहीं रेवेला। तो ई वास्ते मैं नेरो रटियो, उण नाम ने मैं नेरो रटियो, यानी कि नेरो कीकर रटियो कि संसार तो करे राम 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 राम, राम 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 राम, राधे कृष्ण राधे कृष्ण, सीताराम सीताराम। और मैं कीकर रटियो? मैं रटियो महाराज के मध्यमा वाणी द्वारा, मध्यमा वाणी द्वारा रटिया बिना उसास नी आवे, और उसास आया बिना सतशब्द प्रगट नी रेवे, और सतशब्द प्रगट रिया बिना उण देश में नी जावे। महाराज के मैं नेरो रटियो, राम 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 राम, ओ नेरो। एक तो करे राम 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 राम, राम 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 राम, और कई भेद बतावे राम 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 राम, ओ नेरो, उणो नेरो, वेक री वाणी नी है, आ मध्यमा वाणी। आ मध्यमा वाणी लिया बिना उसास नी आवे, आवे तो करने देख लो। और उसास आया बिना शब्द प्रगट नी रेवे, और प्रगट रिया बिना देश में जावे कोनी। तो ई वास्ते महाराज फरमावे है, मैं इणी तरह राम राम ने रटियो, जिसूं मारे कई वियो है, मैं हाड़ी नी पेरी, हाड़ी नी पेरी, हथलेवो नी जोड़ियो, हैं? कांई केवे, रटियो नाम निरंतर न्यारो, रोम रोम रस पिया। म्हारे शरीर मायने पूरा रग रग बोले राम जी, रोम रोम ररंकार, सेजा धूनी हो रही, सोई सिवरण सार। हैं? कांई कह रिया महाराज, म्हारी खोटाई करो, कर लो, म्हां बोकळी करो, म्हारे कांई लियो, कांई फर्क पड़े भाई? हैं? महाराज रे ज्ञान री तो खोटाई रेवे कोनी, म्हारा में खोटाई रही तो खोटाई करना ही पड़ी वो तो। हैं? तो रटियो नाम निरंतर न्यारो, रोम रोम रस पिया। अरे हरिया हुआ मेघ गण बूटा, मुआ मींडका जी हा। ओहो। मैं इण रीति हूँ रटियो, सांस उसांस रे साथे रटियो, एड़ी झड़ी लगाई, रटियो नाम, हरिया हुआ मेघ गण बूटा। बरसात आवे नी बरसात, मुआ मेढका जिया, मरियोड़ा मेढका जिंदा रह जावे, बरसात आवे शाम रा। और सुबह ही देखा हजारों री तादाद रे मायने टर टर करण लाग जावे, झड़ी लागे झड़ी। इणी तरह थे भी जड़ लगाईजो, जड़ लगाईजो। जो है मरियोड़ा मेढका है रूमावली, 18 भार रूमावली, आ भी चेतन रह जाई, आ भी राम राम करने लाग जाई है। के हरिया हुआ मेघ गण बूटा, मुआ मींडका जिया। अरे ऐसी भक्ति, ऐसी भक्ति करजो, जिणसूं कही रही के 999 40 झड़ी लागी, झड़ी लागी नी सा, झड़ी लागे राम राम री, तो कांई रेवे के 900 नदियां 99 चाली। अरे 900 नदियां इण नाभि रे मायने 72,000 नाड़ी है। कितनी है? 72,000 नाड़ है सभी तन के माय, सभी मिलगी तीन में त्रिवेणी गराय। त्रिवेणी रे मायने आईने जितनी भी नदियां सब शामिल रेवे है। 72,000 नाड़ियां रो बंध है, जिणा मायने 999 नाड़ी है, जिणा मायने भी 14 नाड़ी और है, जिणा मायने भी तीन नाड़ी और है। दूसरी नाड़ियां रा मायने खून रो संचार है और इण चार नाड़ी रे मायने खून रो संचार कोनी। इणा मायने केणो संचार है? वायु रो, वायु रो, वायु रो संचार है इणा मायने। एक तो ब्रह्म नाड़ी और अला पिंगला सुखमणा, ए चार ही नाड़ियां जिण टेम रा मायने शरीर धारण करियो हा, उण टेम रा माया ब्रह्म वाला इण नाभि रे मायने आवण वाला हा, उणने गांठ लगाई दी। उणने गांठ लगाई, गांठ लगाई ने उण गांठ ने खोलणी पड़ी। पहलो बंद कठे लागे? कठे लागे? थां तो पांच केवो नी। पहला बंद लग्या जालंधरी, नाव नाभ घर आयो, जाड़ी आण मिले सूंडी सूं, सायब माय लखायो। दूजा बंद पिछम के गेले, शीश पीठ पर फेरे, ऐसा लगे तगड़ बंद गाढ़ा, शहर सकल सब घेरे। तो इणी तरह तीसरो बंद है ताटकी बंद है, जो त्रिगुटी रे मायने लाग्या करे है। तो ई वास्ते अला पिंगला सुखमणा और ब्रह्म नाड़ी, ब्रह्म नाड़ी जागृत कठे रेवे है, जठे अपणे बंद लागोड़ो है, उणने सांस और उसांस री चोट लागे, चोट, चोट लागता ही सतगुरु मिले आपां ने, तो चोट लागता ही वा नाड़ी खुल जावे और आगे अला यानी पिंगला जागृत रेवे, यानी इणा ऊं नीचे है, जिणने केवे सर्पणी, जिणने केवे नागणी, जको एक सांस में सिवरण करे, जितो भी अमृत चले है, वा नागणी धारण कर लेवे। जब तक उसांस री चोट नी लागे, तो जब तक उणो मूंडो नी खुले, मूंडो नी खुले, और मूंडो खुलिया बिना वा जागृत नी रेवे। तो ई वास्ते एक सिरो तो कठे है नीचे, और एक सिरो 10वें द्वार में खुले है। 10वां द्वार में भी नी जावे। उण देश में कुण जावे? अला पिंगला सुखमणा में कुण जावे? अला पिंगला सुखमण नाड़ी है, इणा मायनो तीनां में कुण जावे उण देश में? क्या? एड़ो ध्यान ही हुणियो। एड़ो ध्यान ही सुणियो। महाराज तो आ कह रिया है, अलाभी बिनसे, पिंगला बिनसे, बिनसे सुखमण नाड़ी, जण कीकर जावे पछे थाने किसो ज्ञान बतायो? हैं? कहियो महाराज? महाराज तो कहवे तीनों ही नहीं जावे। अलाभी बिनसे, यानी बिनसे रो मतलब उण देश में जावे ही नहीं। अलाभी बिनसे, पिंगला बिनसे, बिनसे सुखमण नाड़ी, ए तीनों ही नीची रह जावे। सुखमणा है, वो धक्को लागे धक्को। अर जिने धक्को लागे जब मालूम है, करता करता कई रेवे, रेवे कि नहीं वारसा? रेवे, उण टेम रा। पाछो भेरू छूटे ने भेरू पाछो समावे। धक्को लागे, वा सुखमणा धक्को लगावे, उण देश में जा समा उण मायने, हैं? तो ई वास्ते ए जित्ती भी सब नीची रह जावे। ई वास्ते 900 नदियां निनाणु चाली, खलक्या नीर पहाड़ां, रिलिया माल पिया वन सारा। वन पूरो शरीर। राम जी महाराज री कृपा हूँ, उण सतगुरु जी महाराज री सत्ता हूँ, रग रग रे मायने, रोम रोम रे मायने अनुभव रह जावे, जाणकारी जावे। लग्या फूल फल झाड़ा, अरे एड़ो भजन करोला, एड़ी झड़ी लगावोला, ओ झाड़को ऊंधो है। झाड़को कई है? इणी गोड़ कठे है? गोड़ तो ऊपर है और डाला पान नीचे है और गोडां रा मायने जायने वो फल लागो है। कठे लागो? जड़ां रा मायने जायने फल लागो। जो भक्ति करी थां सिवरण करियो, मैं परियो, यूं हमजो नी, मैं परियो, भजन करियो, तो महाराज के उणो फल कठे लागो? जड़ां रा मायने लागो, जड़ां ऊपरे है। ई वास्ते आसण महाराज गिगन मंडल में रेऊं जगत के माही, मेरे को मेरा जन जाणे, औरां को गम नाही। उठे अमी रा होद भरिया है। केणा होद भरिया? अमी रा होद भरिया है। ई वास्ते गिगन मंडल में ऊरध मुख कुया, मुंडो ऊंधो है। गिगन मंडल में ऊरध मुख कुआ, जांहे अमी का बासा, सुगरा होय सो भर भर पीवे, नुगरा जावे प्यासा। तो अगर सुगरा हो, जणे तो उणी में अमी ने धारण करियोड़ो है। वचन किणा है भाई? ये रामचंद्र जी महाराज रा है कि नहीं है? रामचंद्र जी महाराज रा है। गिगन मंडल में ऊरध मुख कुया, जांहे अमी का बासा, सुगरा होय सो भर भर पीवे और नुगरा जावे। अबे सुगरा हो और नुगरा हो, सुगरा रो जको आ ऊंचा हाथ करो। हाँ, देखो, हुगरा सब भरणे चावे है, हुगरा तो हैंग भरणी चावे, नुगरा नहीं रेवे। पण वो अमी धारण कर लिए थां, असली रे मायने अमी धारण कर ली जणे तो सुगरा हो, दूजो तो भाई केवण नी बात है, हैं? गिगन मंडल में गवां बियानी, अरे गाय बियोड़ी है गिगन मंडल रे मायने। गिगन मंडल में गवां बियानी, वसुधा दूध जमायो। वसुधा किने केवे? हाँ, म्हारा गुरु महाराज। हाँ, देखो है, हाँ, वसुधा केवे नाभि ने, तो गिगन मंडल में गुआ बियानी गाय, वसुधा दूध जमायो। दूध कठे जमायो है? नाभि में। नाभि कठे? ऊंटी। वसुधा दूध जमायो। अबे दूध जमायो, उणमें घी, जिने नेरू करने नी क्षमता है, जो नेरो कर सके है। जेड़ मेड़ तो करनो पड़ी नी भाई, सांस सांस री चोट कठे लागी? नाभि में ही लागी। जणे तो वो घी नेरो रह जाई, दूजो तो नेरो होवे कोनी। तो गिगन मंडल में गुआ बियानी, वसुधा दूध जमायो, माखन सोतो बिरला पायो, जगत साच भरमायो। अरे लारे कई रियो भाई, छाछ, छाछ ने भले 1000 बरा मसलो, हैं? जन माखन मठ काढ़ियो, अरे मठो होयो संसार, जामे चीकट धर्म को, दरसे नहीं लिगार, दरसे नहीं लिगार, मथो कोई सहसर बारा। 1000 बरा मथलो, उण मायनो घी तो जन है, जको राम जी महाराज जन है, वे निकाल दियो, नेरो निकाल दियो। ई वास्ते जो निकाल दियो है, उठत बैठत जागता, सूता सुमरन होय, राम चरण रंकार धुनी, बायर लखे न कोय। महाराज के एड़ा भणजो, उण देश में आणो है तो एड़ा दीजो। तो ई वास्ते रटियो नाम निरंतर न्यारो, रोम रोम रस पिया, हरिया हुआ मेघ गण बूटा, मुआ मींडका जिया। 900 नदियां निनाणु चाली, खलक्या नीर पहाड़ा, मिलिया माल पिया वन सारा, लग्या फूल फल झाड़ा। बार 18 संसार माथे वनस्पति कित्ती है? 18 बार वनस्पति है। तो इणा माथे, शरीर माथे कित्ती रुमावली है? 18 बार रुमावली। कित्ती रुमावली है? 18 बार रुमावली है। तो ई वास्ते बार ही 18, चेत भी न फूले। अरे 18 जो वनस्पति है, वा तो चेत रो महीनो आवे, उण टेम रा फूले वा। और इण तरह भजन करोला, बिना ही चेत आ फूल जाला, रग रग रे मायने, रोम रोम रे मायने उण परमात्मा री सत्ता रो अनुभव रेला। के बार 18 चेत बिन फूले, मैं करया घर नाही। हरिजन हरख भयो मन भारी, निरख निसो दिन जाही। अबे वो जो भजन करण आलो है, उणने निरखे, मारे रे रियो है कि नहीं रे रियो है, मैं आनंद ले रियो हूँ, मारो ध्यान रे रियो है कि नहीं रे रियो। हरिजन है, रामजी महाराज रा जन। तो ई वास्ते ऐसा एक अचंभा भारी, अजब ख्याल दिखलाया। सातों समद डेढ़ रे सो क्या, सिंह भाखरी खाया। अरे इण शब्द रे मायने, सतगुरु जी महाराज री ताकत रे मायने, इण शब्द रे मायने, वा सत्ता रे मायने पराक्रम है। ऐसा एक अचंभा भारी, अजब ख्याल दिखलाया, ऐसो खेल देखणे में आयो है। सात समंद डेढ़ रे सो क्या, सात समंद बढ़ियोड़ा नी है, माथा रियोड़ा नी है। ओ माजना, बाणिया जी, सात समुंदर, सात धातु रो शरीर। अठे अठे ही अनुभव रहे कहीं, पूरा शरीर में अनुभव नहीं रहे कहीं, रग रग रे मायने अनुभव रहे वो तो, हैं? तो ऐसा एक अचंभा भारी, अजब ख्याल दिखलाया, सातों समंद डेढ़ रे सो क्या, सिंह भाकरी खाया। और महाराज के सिंह अहंकार रूपी को समता रूपी बकरी ने खत्म कर दिया। जो अहंकार हो, ऐसी समता आयगी जिसूं उण सिंह ने खत्म कर दिया। तरवर तले, तरवर तले। देखो महाराज, देखो कैसी भाषा प्रयोग करियो है। तल री बात बताई, एन तरवर री बात भी बताई दी। तरवर किने केवे? पेड़। उणरो तल कठे रेवे? हाँ, ऊपरे बतायो। तो महाराज कई केवे, ते वे दूजोड़ा भायां ने केवो नी। वे कहे के थां नहीं क्यों आवे? मैं ये तो देखो है नी। देखो ध्यान रे जो देखो सिवरण करण वाला रेवे, भक्ति करण वाला आगे आइन बैठा सुणनी है। तो ई वास्ते तरवर तले गोड आकाशा, डाला चलिया पियाला, ऐसा अजब ख्याल हम देख्या, फाड़ी भैंस सियालिया। अरे महाराज के ममता रूपी भैंस को संतोष रूपी सियालिये ने खत्म कर दी, खत्म कर दी। तरवर जाय अधर फिर सींच्या, तरवर रूंखड़ा रे ऊपरे, तरवर जाय और अधर फिर सींच्या, के इण हाथे तरवर रो बता दियो है। अबे अधर कठे है भाई? के अठे है कई लारे, हैं? अठे है वो, अधर किने के? ऊपरे? हाँ, मैं तो देखो भाई पढ़्योड़ो कोनी हूँ। और देखो हूँ भी माली, थे ब्राह्मण हो, मतलब जैन हो, हैं? तो महाराज कई के, तरवर जाय अधर फिर सींच्या। देखो अपनो अपनो अनुभव में लीजो। महाराज अपना अपना अनुभव री बात कह रिया है, हैं? खास महाराज रो जोरदार, जिनके आत्म सार, आत्मा रो सार है। तो तरवर जाय अधर फिर सींच्या, डाला पेड़ घरणाया। डाला पेड़, एमें सब पूरी सत्ता रो भान रेवे। घरणाव रो मतलब कई है? पूरी सत्ता रो भान रेवे। के फल सो लग्या जड़ा मध बीचे। अरे वो फल कठे लागो? ऊपर। जड़ां रे माथे सुवा उड़वा आया। सुवो, सुवो किने के? हैं? हंस ने, हाँ, हंस ने केवे, हंस ने केवे। तो ई वास्ते ओ चेतन उणो अनुभव करे। कुण करे? आत्मा री चेतनता है नी, उणो अनुभव करे कि मारे रे रियो है, मारे रे रियो है, मारे वो सत्ता रो भान रे रियो, अनुभव भान रे रियो। के पलसो लग्या जड़ां मध बीचे, सुवा उड़वा आया, निरख्या जाय नेल हम देख्या। ए नैणा नहीं, या नैणा नहीं, दिव्य चक्षु द्वारा निरख्या जाय नैण हम देख्या, फल का काम करारा, जो फल लागो हो, हैं? अनंत कोट संतां ने खायो, सो फल सही हमारा। एक दो नहीं, अनंतों ही कोटि संत आ भक्ति धारण कर जरो उण सत्ता रो भान करियो है, उण फल ने जेमियो है। सुवो जाय अगम फल चाख्या, सुवो, सूंटो, देखो, सुवो जाय अगम फल चाख्या, पाय बहुत सुख आया। ऐसा एक अचंभा भारी, मंडे काल को खाया। अरे काल नाव री चीज कोई री नहीं, काल रो जो सीमा है उणो आगे चलियो गयो। सुवो जाय हुओ वां चेतन, उठ जाय ने बोले बैण रसीला। बहुत बढ़िया जोरदार रसीला बैण बोले। सुवो केड़ो बोले? अरे ऐसो सत्ता रो भान देवे, एड़ी धुनी आवे, एड़ा मीठा मीठा घूंटिया आवे, जण दूजो हुणे नी, एड़ा आवे कईं? हाँ, आवे वही कि मिश्री केड़ी, खाईन देख ले, मीठी है, खारी है, खाईन देख ले भाई। तो इणी तरह महाराज केवे, वठा रा बैण बोले, अनुभव री बात बतावे कि सुवो जाय हुओ वां चेतन, बोले बैण रसीला, निर्भय भयो। जो काल रो डर हो, वो काल रो डर खत्म रह गयो। करम काट सब जाला, और जितना भी करम हा, जो लोड़ा रे काट लागे है, वो लोड़ो लोड़ो नी रियो, सोना रे काट लागे कईं कदी, हैं? तो ई वास्ते महाराज केवे उण देश रे मायने काट लागे ही नहीं। तो ई वास्ते बोलत सुवो बैण रस प्यारो, उण देश रा वचन, अनुभव रा वचन दूसरा ने केवे, सुणत सकल मन भावे, निर्भय नाम निरंतर नीका, निर्भय नाम निरंतर नीका। नीका कईं शब्द है वो, नीका किने केवे? हाँ? अमृत नीका केवे सब कोई, पिया बिना ओ रामा अमर न होई। अमृत नीका केवे सब को। म्हारा सतगुरु जी महाराज दरिया साहब वे भी कह रिया है, संसार केवे जरूर है, अमृत नीका केवे सब कोई, पिया बिना रामा अमर न होई। नीका मतलब बहुत बढ़िया, बढ़िया नहीं, बहुत बढ़िया, बहुत अच्छा। तो महाराज केवे है, निर्भय नाम निरंतर नीका, और निरंतर बहुत बढ़िया, ये अंतर ही नहीं, 8 पोर 64 घड़ी, हर टेम अनुभव, चलता फिरता, उठता बैठता, लेटरिंग रे मायने भी अंतर ही नहीं। और वो रे रियो है, तां मिले भेद बतावे। ऐसा संत महान पुरुष है, भेदी जन मिले तो उणा भेद ने बतावे। तो कईं समझावे महाराज के देख्यो नगर शहर बहु भारी, इण नगर ने देख्यो, किने देख्यो? इण नगर ने देख्यो। बहु भारी तां मध हाट मडाणा, इण मायने कई तरह री दुकाना है, हैं? बाजार है इमें, नाना भांत बस्त बहु निपजे, नित सा करे छुड़ाणा। लंबो बहुत चहुं दिश निरख्यो, तीन लोक समाया, खंड पिंड और तीनों लोक इण मायने समायोड़ा है। सरब धात का कोट कांगरा, केड़ाक बणाया है कांगरा, केड़ाक बणाया है। हैं? सरब धात रा, देखो, थाणो उत्तर आई गयो पाछो, सात धातु रो शरीर। हैं? तो ए हाथी कांगरा केड़ा बनाया, इने अठे लगाई देता तो कोई दृष्टि माथे पड़ जाती तो खत्म रह जातो वो आगलो। महादेव जी ने लागोड़ो है नी, तीसरी आंख खुले जणे भस्म कर दे। तो ये देखो राम जी री कृपा कैसी है, नाक री जगह नाक लगायो, कान री जगह कान लगायो है, मुंडा री जगह मुंडा लगायो है। ए वास्ते महाराज केवे है, सरब धात का कोट कांगरा, तामें हम फिर आया, जिमें मैं फिर अनुभव कर और मैं आयो हूँ। गलियां बहुत बहुतर की, लाइन मायने इमें गलियां घणी है और बोतर किला है, बारे गोकड़ा है। बोतर किला किसा है महाराज? हैं? थे केवो सही कि वे केवे सही? सही बात। तो ये वास्ते बोतर किला, बोतर नाड़ जोड़ कर एक नाड़ी। बोतर ए कई है, ए जितना गिणो है, देखा कितना है, टुकड़ा कितना है, जॉइंट कितना है, हैं? 60, 60 रिया, 60 ने अबे यूं, एने तो गिण लिया आपां, और एक ओ, और एक ओ, एक ही ओ, और एक, दो, तीन, अब कितना रिया? हैं? अब एना गिणो, एक, दो, तीन, तीन, ए रेगा 72। गिण लो, नी गिणिया रो तो गिण लो। बारे गोख 72 किलिया जोड़ बणी से नाड़ी, एक नाड़ी बणाई दी। हैं? तो महाराज कई केवे कि गलियां बहुत बहुतर किला, एक अचंभो भारी। मने बड़ो भारी अचंभो आवे। एकण दुखी हुए सो दुखिया सकल शहर नर नारी। एक आंख रे लाग जाओ, पूरो शरीर दुखी रह जा। हैं? लागी तो आंख रे है नी भाई, एक आंगली कट जाओ, पूरो शरीर दुखी रह जावे। लागी तो आंगली जद सूर परी दुखी। वा परमात्मा री एक देखो कला कैसी बनाई है। तो बीचे एक बाजार है मडाणा, इने मायने एक बाजार है, सिरे हाट उण माई अच्छी हाट भी है, सिरे मतलब ऊंची, भूंडी भली सकल सो चीजां उण घर नासत नाई। इमें चोखी चीजां भी मिले और इमें भूंडी चीजां भी इमें मिले है। के एको भरिया, भरिया सब कोटा। अठे थे पाणी पावो कई? ए हरिया भरिया कीकर रेवे? हैं? अरे पाणी तो पियो था नाभि में, भोजन करियो नाभि में, उणो रस बणियो रस, जो पूरा शरीर रे मायने, क्योंकि समान समान नाड़ी नाभि रे मायने, वा सब जगह वितरण करे। तो कई समझावे महाराज कि एको भरिया भरिया सब कोटा, ऐसी कला बनाई। राम जी महाराज कैसी कला बनाई है, पीवे शहर सकल नर नारी, दुविधा रेवे न कोई। अरे वेणी तरफ राम जी री तरफ कोई दुविधा राखे कई कि इण कान ने मैं नी देऊं पाणी, हैं? अरे वेणे कोई दुविधा नी राखे, सबां ने पूर्ति करे। तो ई वास्ते महाराज कई समझावे है, चारूं वर्ण एक घर देख्या, ब्राह्मण, छत्री, वैश्य और शूद्र। महाराज केवे है, एक ही घर रे मायने देख्या, इण घर रे मायने। ओ कई है? ब्राह्मण। ए कई है? छत्री। ओ कई है? शूद्र। और शूद्र तो, वो तो वैश्य है। शूद्र कई है? जको पूरा शरीर है, जितना भी है, यानी सबां री सेवा करे। करे कि नी करे हो? आपां बारे समझां, महाराज तो अंदर में बताया है भाई। तो थारा ब्राह्मणां में है तो कई वेण में कोनी, कई वेण में है जको थारा मायने है, पर थां बता रे जगह कटूं। तो सबां राम जी महाराज री कृपा है, ए बामणां रा चक्कर है। जो पहली रेगा नी बामण, तू यूं रेगो, तू यूं रेगो, तू यूं रेगो। तो यूं आज ते सब में अंदर है मायने। तो कई समझावे महाराज के चारों वर्ण एक घर जीम्या, राव रंक सब लोका, एकोकार एक घर जीमे, देव दूग सब जोका। दुविधा नहीं ऊंच नहीं नीचा, शहर बसे चौफेरा। ता मद राज करे मन हाकम, पांच जोध संग चेरा। जिणां मायने हाकम कुण बैठो है? इंद्रियां रो राजा कुण है? मनीराम। मनीराम किणो अंश है? हाँ? माया रो। माया कित्ती है? माया किणने केवे? माया केवे 25 प्रकृति ने। 25 प्रकृति है, पांच तत्वों उत्पत्ति है 25 प्रकृति री, जिणने केवे माया, जिणने केवे अष्टांगी। आदि भवानी शक्ति कह दो, जो ब्रह्मा विष्णु महेश री भी माता है और अपनी भी माता है। तो ई वास्ते महाराज कांई केवे है, दुविधा नहीं ऊंच नीच, इमें मन रूपी हाकम इमें राज करे। कांई राज करे? इण मन रो मन रे नी, इण हाथ ने हुक्म देवे कि हाथ ऊंचो रे, वो ऊंचो रेगो, नीचो रे, नीचो रेगो। ए शब्द बोल, वो राज कर रियो मैं बैठो बैठो, हैं? मन प्रकृति रो अंश है और चेतन किणो अंश है? चेतन परमात्मा रो अंश है, पण वो प्रकृति रा पसारा में आई गयो, पांच तत्व हात धातु रो शरीर धारण कर लियो। ए कुम्हार इण माथे लादो लादो ढो गया, गधियो हाथी बण गयो, घणो ही हाथी हो, पण कांई बण गयो? गधियो हाथी। जणे कियो, कुण है तू? मैं गधियो हाथी हूँ, गधियो हाथी। अरे गधियो हाथी कोनी, तू तो हाथी रो बच्चो है। जणे एड़ा संत आवे, महान पुरुष आवे, भेदी जन आवे, अपणा स्वरूप री पहचान करावे। वो हाथी कीकर पहचान करे? अठी आव, म्हारा साथे, तू म्हारो भाई है, चाल तालाब रे तीर माथे, म्हारो शरीर देख, अब थारी परछाई इण मांय देख। जणे कियो, मैं तो एड़ो हूँ, एड़ो हूँ। कुम्हार जणे कियो, मार कुम्हार ने, कुम्हार, किणने मार? कुम्हार, कुम्हार ने मार। मारिया कुम्हार गधा से पटकिया, जाय बंधियो दरबारां। हैं? तो ई वास्ते अपणा स्वरूप री पहचान ऐसा महान पुरुष केवली भगवंत आवे, वे करावे। अब देखो, मने टेम इतो ही मिलियोड़ो है। अब आपरे सामने चेयरमैन साहब बोल लीजिए, जित्ता रण आया।